कइसे, नइ रहिस का वो? नहीं माँ, वो गरवा मन जाके ना चर दे रहिसे, त नइ पाएँव भाजी, नइ रहिसे। ले कोई बात नहीं, चारों मुड़ा रुंधाय तभो ले कोनो डहर कूद देथे। नहीं माँ, टूट गे रहिस रुंधाना ना, त जाके पेल के चर दे रहिसे। तोर पापा आए हे, काय कहत रहिस तोला, जा देख। ठीक हे माँ। काय बाबूजी? चंदा, कहाँ गे रहे बेटी? मैं पलाट गे रहेंव बाबूजी। पलाट गे रहे? हाँ। सही म वो? सही बोलत हँव बाबूजी। चंदा, सत्य बोलत हस? हाँ बाबूजी, कइसे पूछत हस ओसने गा? चंदा, अरे अइसे मोर परवरिश म का अइसे गलती होगे बेटी, तैं मोर से झूठ बोलत हस? ए मोर बाबूजी मोला कइसे पूछत हे? लागत हे बाबूजी हा सूरज अउ मोला तालाब म देख डरे तइसे लागत हे, तभी अइसना बात करत हे, असल अइसना बात नइ करतिस। बाबूजी, काय चंदा? बोलथस बाबूजी? मैं काबर झूठ बोलहूँ? मैं तोला सही पूछत हँव बेटी, तैं कहाँ गे रहेस? मैं पलाट गे रहेंव बाबूजी। तैं पलाट गे रहे? हाँ बाबूजी। पापनिन, चंडालिन, हत्यारिन, अरे का तोला अपन माँ अउ अपन पिताजी के इज्जत अउ मान सम्मान के तो थोड़को डर नइ हे? ऊपर से बोलत हस बाबूजी पलाट गे रहेंव करके। चंदा के माँ, काय हे? तैं एला ढंग से पूछ तो, सही सलामत पूछ, कहाँ गे रहिस अउ काबर गे रहिस तेला। चंदा। हाँ माँ। तैं पलाट जात हँव केहे बेटी, तोला पलाट जाय बर छुट्टी दे हँव। आज जिहाँ जात हँव केहे, उहाँ जाय बर तोला आजाद छोड़ दे हँव। एक झन हमर बेटी, बेटी कहिन तोला कि बेटा कहिन तोला, आधा उमर के हमर लइका हे आज। तोला दुख जानो, तकलीफ जानो हे। जेन चीज म हाथ रखेस, ओ चीज ला तोर बर लिएन। मोबाइल केहे मोबाइल लेन, गाड़ी केहे त गाड़ी लेन। फेर अइसे झूठ बोल के पढ़े लिखे लड़की कहाँ मिला तोला हो? हैं? झूठ नइ बोलत हँव माँ। झूठ नइ बोलत हस? हाँ माँ। एक घाव कहि तो। सही बोलत हँव माँ। मारना तोला। ए माँ। रुक। आज एक कनिक तोला अपन माँ बाप के इज्जत के ख्याल नइ हे, हैं? आज दुनिया भर के, गांव भर के जानही, का होही, का कही कहिके। आज तोर बाप के गांव कतका इज्जत हे, मिट्टी मिलावत हे। अउ संसार म कहीं नइ मिलिस तोला का? एक भीखमंगा जेन हमर घर म जूठा म पलत हे, जूठा, जेकर कुछ औकात नइ हे, संसार म कोनो लड़का नइ मिले। हैं? आज हमला गर्व रहिस, हमर एक झन बेटी कतका सुंदर पढ़त लिखत हे। तरी मुड़ करके जा, तरी मुड़ करके आथे, कोकरो न गोठियाए न बतराए, कोई से दोस्ती न कहीं न कुछ नहीं। काबर अइसना करत हस ओ? नहीं माँ, मैं काहीं नहीं करेंव माँ। मैं सूरज से बहुत मया करथंव माँ। मैं सूरज के बिना जिए नहीं सकंव माँ। सूरज मोर हर सांस, मोर हर दम। आज नहीं माँ। उठ। जतने दुलार दे हंव, ओतने कन गुस्सा भी करथंव मैं। आज के बाद वो लड़का से मिलना जुलना तोर बंद, अउ भूल जा। नहीं माँ, मैं मर जाहूँ माँ, मैं सूरज ला नहीं भूले सकंव माँ। एक पल, एक घंटा, एक मिनट ओला भूले नहीं सकंव माँ। सूरज मोर हर सांस, हर धड़कन म बस गे माँ। सूरज के बिना मैं जिंदा नहीं रह सकंव माँ। चंदा। नहीं माँ। बेटी, आज हाथ जोड़ के तोर करा बिनती करत हंव, हमरो मन के इज्जत ला बचा ले बेटी। आज हमरो मन के कुछ सपना होही, कुछ अरमान होही। मैं मर जाहूँ माँ, सूरज के बिना मैं मर जाहूँ, नहीं रह सकंव माँ। आज बाढ़े बेटी अचो, ना जाने तोर बर का का अरमान देखेन, का का सपना देखे हन। हाँ? एक मोर सुंदर बेटी घर ले डोली म जाही, कतका सुंदर बर बिहाव करथे। हमू मन ला लगथे मोरो बेटी के बर बिहाव करके भेजथे कहिके। भुला जा बेटी, थोड़ा देर के लिए हो, सबसे होथे गलती हो। नहीं माँ, नहीं माँ, नहीं माँ। चंदा के बाबू। काय चंदा के बाप? मोर करम फूट गे हो, मैं का करंव, मोर लइका मोर बात नहीं मानत हे हो। चंदा के माँ, अरे अपन करम में जैसे भी करही वो जानही। अरे जनम ला देन ओकर करम ला नहीं लिखे, लेकिन एक काम कर। मैं सोचे नहीं रहेंव मोर बेटी अइसना हो जाही कहिके, दुनिया ला मैं मुंह ऊंचा करके गोठियात रहे हूँ। हाँ चंदा के माँ। आज लइका मोर से बात नहीं करत रहिस, तेन कतका चिल्ला चिल्ला के बात करत हे। हाँ चंदा के माँ। अभी भी कुछ नहीं बिगड़े हे, वो चार जगह आ जात रहिथे। बढ़िया संस्कार देख के घर शादी कर देथन। हाँ चंदा के माँ, एला एक काम कर, ऊपर वाले रूम खाली हे, पूरा सब व्यवस्था हे, एला वही ताला लगा के रख, अउ मैं कोनो जगह जात हूँ, मस्त सुघर अकन लड़का ढूंढ के आत हूँ, अरे समाज के लड़का ढूंढ के आत हूँ, अउ एकर शादी तुरंत करबो। ठीक हे, ऊपर में ताला लगा के रख, अउ मैं जावत हूँ। चंदा, आज ले तोर कॉलेज जाना बंद, तोर पेपर भी ये बंद, तेनो बंद, तोर लेखा ले निकलना आना जाना सब बंद। नहीं माँ, चल ऊपर के रूम में रहिबे। अउ आज तो खाना पीना सब उहें रही।